किसान के किसानी छोड़े पे मजबूर मत करो लोग। आजाद भारत ना तो अगर किसान किसानी छोड़ देला पानी हम किसान हो तो अन्न के बिना मर जेगा लोग। ना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। और जे भी हमरा से छोट भाई बंधु बाने उ सब कोई के आशीर्वाद, प्यार, दुलार बा। आज हम रउआ सभे के सामने जौन फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे आइल बानी, उ फिल्म के नाम है फसल। और ई फसल सिनेमा में अभिनय कैले बाड़न दिनेश लाल यादव यानी कि निरहुआ। अभिनेत्री के रोल कैले बाड़ी अम्रपाली दुबे। अम्रपाली दुबे और निरहुआ के जोड़ी दर्शक बड़ी उत्सुक होके और बड़ा ललायित होके इनकर सिनेमा के इंतजार करत रहेलन। तो रउआ सभे के हम बता दी कि जौनी फसल सिनेमा बा ई श्रेयांश फिल्म के बैनर तले बनल बा। और फिल्म के डायरेक्टर बानी प्रयाग पाटिल और प्रोड्यूसर बानी प्रेम राय। ई ट्रेलर देखला से ऐसा लागता कि हमनी के घर के ही मुसीबत है। ई जौन पर्दा पर देखावल जाता ई एक आम किसान के स्थिति ये बा। रउआ सभे के हम बता दी कि 1995 से लेके 2013 तक 2,96,438 किसान आत्महत्या कर लेले यानी सुसाइड कर लेले। इस ट्रेलर में इहो देखावल गइल बा कि किसान के फसल के सरकार जब एगो रेट तय कर देले बा, एगो प्राइस फिक्स कर देले बा, ओकरा बाद भी बिचौलिया सब जौन अन्न माफिया हो गइल बाड़न, जे बाहुबली हो गइल बा समाज में, जे कैसे किसान के शोषित करता, कैसे ओकर सरकार के भी अंगूठा दिखा के किसान के मेहनत के कौड़ी के भाव ले लेता। किसान कैसे मजबूर होके वो अपन मेहनत पानी के भाव में बेच देता, कौड़ी के भाव में कैसे बेच देता, ये हर एक चीज एक ट्रेलर में शामिल बा। और पार्ट बाय पार्ट, फ्रेम बाय फ्रेम हर चीज के गुणवत्ता और ओरिजिनलिटी और गांव के सच्चाई से और किसान के दुख के पर्दा पे उतारे में ये फिल्म के नायक, नायिका और पूरा टीम सफल हो गई बा। रउआ सभे के हम बता दी दिनेश लाल यादव अपना एक्टिंग से दर्शा देले बाड़न। ऐसा लागता कि जौन स्थिति बयां करतन ये हमरा घर के ही स्थिति है। आशा करब कि जब ये फिल्म आई तो रउआ सभे अवश्य नज़दीकी सिनेमा घर में जाके देखब जा। काहे से कि वो कलाकार के मदद करी, कलाकार के सपोर्ट करी, जवन हमनी के समाज के गंदगी, समाज के विपद, समाज के दुख और दर्द के पर्दा पर लेके आवता। ये जौन ट्रेलर बा, ये ट्रेलर देख के ही पता चलता कि हर क्षेत्र में, चाहे वो शूटिंग में होखे, चाहे ओकर लोकेशन के बात होखे, चाहे क्वालिटी के बात होखे, चाहे साउंड इफेक्ट के बात होखे, चाहे पिक्चराइजेशन के बात होखे, हर एक चीज में लगातार गर्दा छोड़ा दिले बा। ये फिल्म के ट्रेलर में अभी तो बहुत डायलॉग बा, लेकिन ये में एगो हमार जौन फेवरेट डायलॉग आइल हा, वो एकदम जौन हमरा के गांव के और अपना मुसीबत से, एक ओरिजिनल स्थिति से और पूरा सीन हमरा आंखें के सामने लाके खड़ा कर देला सा। जौन डायलॉग बा, किसान के किसानी छोड़े पे मजबूर मत करो लोग। आजाद भारत ना तो अगर किसान किसानी छोड़ देला पानी हम किसान हो तो अन्न के बिना मर जेगा लोग। कलाकार होखे तो दिनेश लाल यादव जी सन सांझे बिहाने के तरफ से ये जौन पूरा फसल के टीम बा ओकरा के धन्यवाद देतनी। और यही आशा करतनी कि जब ये फिल्म रिलीज हुई तो एकरा उ मुकाम मिले के चाही, उ सफलता मिले के चाही जौना खातिर ही हकदार बा। यही आशा और विश्वास के साथ आज के वीडियो हम ही ख़त्म करतनी। जैसे ही ये फिल्म आई हम एक बार वह सभे के अवश्य बताइब। तब तक खातिर हमरा के विदा दही और
सांझे बिहाने चैनल के फेसबुक पर देखा तनी जा तो फॉलो कर लीजा, और यूट्यूब पर देखा तनी जा तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा, और बेल आइकन भी दबा दे हम जा कि जैसे ही हम नया अपडेट लेके आई तो सबसे पहले रउआ भेरी पहुंच जाए। तब तक खातिर प्रणाम बा।